आई आज पहली बार राजा राम एंटरटेनमेंट के माध्यम से आप सबके बीच में कुछ सुनावे जा रहे हैं। जे भी भैया चाचा जे भी वीडियो के देखा था उनसे निवेदन बा कि चैनल के सब्सक्राइब करें, आप उन प्यार आशीर्वाद ये जितना भी कलाकार जुटल बा सभी लोग पे बनौले रहे। लेकिन आई एगो औरत अपने सैया जी लगे फोन करके कहती है भैया जुग जमाना के हिसाब से फरमाइश कैले गया कौना भाव में कहे के बा भैया चले रहे जैसन तोहर देहिया मोटाई के चले रहे जैसे तोहर देहिया मोटाई के ओ सही पड़ा कि तू बाजाई गइल जाई के ओ सही पड़ा कि तू बाजाई गइल जाई के चले रहे जैसन तोहर देहिया देखती फूलल बाकी पचकल बागले राजा जी फूलल बाकी पचकल बागले राजा जी तमन्ना करे बाती आईती वीडियो काली राजा जी तमन्ना करे बाती आईती वीडियो काली राजा जी तमन्ना करे बाती आईती जुड़ई रूपवा